भक्त भगवान से कितना सुंदर लय के राह में ध के भगवान से कहले अरे गौरी के ललनावा के अरे कोहरी सो मेरा नवा हो दर्शनवा दे चंदू भैया तो गाइले रौरे के भजनी दर्शनवा गाइले रौरे के भजनी भक्त भगवान से कहले है बाबा कैसे कहले यही जब मुर्गी के भाव लगे चंदू भैया भक्त ना कहले औरी कहले माता गौरव पार्वती सीता महादेवा माता गौरव पार्वती सीता महादेवा लड्डूवन के भोग लागे संत कर सेवा लड्डूवन के भोग लागे संत कर सेवा एक घड़ी घर घर में घूमता अनाज खा के पिटा जाता रसन लेकिन संगे संगे गणेश भगवान के संगे संगे घड़ी चूल्हे की पूजा होता मुसवा के कोरे रौरा मुसवा के सुहेला रौरे भजनवा हो दर्शनवा दे मुसवा के सुहे रौरा हरो भजनवा हो दर्शनवा दे कहरी रौरे के भजन रौरे के भजनवा दर्शनवा औरी का हम भाई तो भक्त के फरमाइश बा भक्त के फरमाइश बा राहुल भैया कहले का हथिया के सूर भइलो मनुष्य के तनावा हथिया के सूर भइलो मनुष्य के तनावा रमक रहलो दादा तहि पर ढाना रमक रहलो दादा तहि पर ढाना
बा। रामायण में जितना भी शब्द लिखल गइल बा कौनो गलत बात ना हो। हेलो कौनो भी गलत बात ना हो। कर्म प्रधान विश्व करी राखा। कहे कि गणेश भगवान जी आधा जानवर और आधा मानव के शरीर है, उनकरा से बेसी गुरु को है ये नहीं है। और तब पर भी दुनिया में पहले पूछते हैं काहे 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 कर्म के रहले बाबा ऐसे कि कर्म के परपंता दिया गई। कर्म के रहले बाबा मरधाना दर्शन करे खातिर अरे तरसे दर्शन करे खातिर दर्शन करे खातिर दर्शन करे खातिर तरस नयनवा हो ये घड़ी यदि हमने के अभी माई उधर से दर्शन दे दी तो हमने सब तरह तरह हो जाएगा। लेकिन माइयो समझो तारी की भक्त कौन भाव से आइल बड़े तो वही दर्शन दे। अरे दर्शन करे खातिर अरे दर्शन नवा हो दर्शनवा दे देना ए बाबा हो दर्शनवा दे देना तगाइले रंग भजन दर्शनवा दे देना।